में भोला बाबा के भक्त को भोला बाबा से पूछा तारे कि बाबा आवे के तो चाहता नहीं, परंतु सरकार के रोक बा, कैसे आई? रुआ चाहब तो बुला ले हम। कजरी के भावा कहता कि कैसे आई भोला रौरी दुआरिया, महामारी चारू ओर भइल बा। कैसे आई भोला रौरी दुआरिया, महामारी चारू ओर भइल बा। कैसे आई बाबा रौरी दुआरिया, बीमारी चारू ओर भइल बा। केहू निकलत नइखे घरवा से बहरिया, बीमारी चारू ओर भइल बा। कैसे आई बाबा रौरी दुआरिया, बीमारी चारू ओर भइल बा। और भक्त कहते कि हे भगवान एकरा के का कही हम? कैसन आइल ई कोरोना, केहू जात कहे केहू टोना। कैसन आइल ई कोरोना, केहू जात कहे केहू टोना। केहू कहेला केहू कहेला चाइना भेजले बा जहरिया, बीमारी चारू ओर भइल बा। कैसे आई बाबा रौरी दुआरिया, बीमारी चारू ओर भइल बा। कि हे बाबा रौरा चाह दे हम तो सब कुछ दूर हो जाए। बीमारी मार भगाई, बीमारी मार भगाई, अपना भक्त के पास बुलाई। बीमारी मार भगाई, अपना भक्त के पास बुलाई। मनोज अर्जी कैले हो, मनोज अर्जी कैले घरवा बाटे कररिया, बीमारी चारू ओर भइल बा। कैसे आई बाबा रौरी दुआरिया, बीमारी चारू ओर भइल बा। कैसे आई बाबा रौरी दुआरिया, बीमारी चारू ओर भइल बा। केहू निकलत नइखे घरवा से बहरिया, बीमारी चारू ओर भइल बा। चारू ओर भइल बा, चारू ओर भइल बा।